अरे लिकड़्या नहीं बे, एक जोटा हो गया, इसका मैं बैठी रहे। तन्ने के बेरा, मरोड़ा लाग रहा था, सुनी कोन तन्ने? आधा गाम ने सुन गया घुरुल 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 घुरुल। खाण का तो आगड़ा कोनी। के खाया? हिसाब का खाया करे। सवेरे 4 बजे उठी थी, ठीक सै, अर जिब की लाग रही सूं, अर वे खेत में जा रहे सै। सवेरे 4 बजे उठी थी, 5 बजे बड़ ली इसके मैं। तो यह गिणा है के? अक पेन कापी ठा रखी है। और कभी हाजत हो सके, और कभी दाब पड़ सके है। फिर घणे बड्डे सै, उनमें जाया वे, लुगाई तो जा ना सकती। यो क्या अतर बना रख्या है फिर? तने किमे काम सै तो वा बता दे, और ना तो लैटरिन खाली है, तेरा दाब लाग रही है तो कर ले, ना दोबारा फिर मेरा मरोड़ा लाग सका, मैं बड़ सकूं उसमें। न्यू करे, तन्ने मुबारक हो यो, बण्या रो। मैं तो अपना है ना थैली में घाल के our new घुमा के मारूंगा, कित्ते जाके पड़ो। उम्र का लिहाज कर ले, बगावेगा पन्नी में घाल के, के बेरा किसका चूल्हा का धोरै जाके न आशीर्वाद देगा वो बेशरम आदमी। यह जरूरी है, चूल्हा धोरै पड़ेगा? हाँ तो। अरे किते बाड़ बैठ के भी पड़ सका है। आगे भाई। आगे भी माँ। ना, ना, तो जाओ हो, नोड़े रह जाओ सो। ईब कोनी गए थे, 4 बजे गए थे उठ के ना। घूमण थोड़ी गए थे, खेत में जा रहे थे, काम करके आए हम। ओ तेरी बाण खाई ना, एक न्यारी है बोला सा, घूमण कोनी गए थे। के लंक लूट आई बेबे फिर तो हूँ। लंका क्यों ना लूट के आए माँ? बाड़ी में को खोदी काट के आए ना, तने बेरा कितना टाइम लग गया उसमें? ना बेबे, मेरे में के ये दिन आए सै, और ना मन्ने ये काम करे, थामने ये काम करे सै, थामने कमाण का बेरा पाट्या सै। एक बात बता माँ, 1.5 किल्ला का तो नड़ा काट दिया, और फिर भी तू का के उठा आँख ठीक करके आए हो? फिर भाई पढ़ाए हैं, नौकरी लाग जाए मेरे डाले। भाई एक बात बताऊंगा तने, इस बाड़ी में बचा के, थम नू बताओ पहले। हाँ तो जिद्दे कहण लाग रहा हूँ ना कि बचदा कोनी, सुसरे का लगा दे, छोड़ दे खेत ने। बाबू, एक बात बता, इब इसमें नड़ा काढ़ा हाँ, फिर इसमें नरी स्प्रे करांगे, फिर चुगावांगे, वो भी हम सारे मजदूर ले जाएं पीछे ने। कहण तो लाग रहे छोड़ दो, और किते फैक्ट्री में नौकरी पकड़ ले जाके ने। ए बेटे, किसने ज्ञान दे सै? कोने बेरा, अनपढ़ गवार सै यो। अनपढ़, अनपढ़ की तो खाली नहीं पड़े रहेंगे। अनपढ़ ने तो नौकरी भी कोनी, कंपनी में भी, प्राइवेट नौकरी भी कोनी। ठीक सै तो बाबू, एक काम कर। बता, किस जा सकते हैं? माँ, मैं तो जाऊंगा ड्यूटी पे। अच्छा। या जाएगी बाजार में। न्यू गाइस, जरा सामान सुमान सामण रहा है। कोई बात नहीं बेटी, फिर जा है ना, तो मेरी भी अगुल कुंडी खत्म हो रही सै, वा लेके आइए। हाँ, आज मरोड़े से लाग रही सै, पी लूंगी तो मरोड़े खत्म हो जाएंगे लाडो। ठीक सै। और माँ वाला नाम ना लिए ना, गुलकंडी ये बताओ है। आज जो भी है, वा कोई डब्बा से माया करे, न्यू खोलण वाला मैं। हाँ, गुलकंडी हो। हाँ, वो के होया करे बेटी। अच्छा, गुलकंडी। ठीक सै माँ, हम जावां। ठीक सै बेटी। अर किमे खा लिए, देख, माड़ी माड़ी हो रही सै जमाई। घर में बैठे बैठे दस्त लग गए हैं, जब खेत में काम करेंगे ना, जब तो बेरा ए कोनी इनका। के ठीक कहण लाग रही है बहू? देख, ये खेत में गए हैं और तने सौ सुणा दी, और तेरे घर ही पड़ी पड़ी का मरोड़े लाग रहे हैं। राह सिर की कहूँ सूं मैं, बिना राह की ना कंदी, और ना खेत का काम बणदा न तो इनके ऊपर कोई जोर कोनी, घर ना रह जाएगी। मेरे थी कहण की फिर कोई जरूरत कोनी। एक बात बता माँ, जब नहीं काम करांगे तो खाणा कड़ तै होगा? मन्ने के बेरा, कमा लियो और खा लियो। तू जा, नींबू पानी बना ले। अरे इसने आवा है मरोड़, या ले देख ले, करके भूंडा मुंह और बैठ के ना खाट पे। भाई, नहाया धोई कर ले और काम कर लो। ठीक, जाओ। घाघरा पहर के तो या नड़ा काटण गई थी। देख, जणा टटीरी पहर रही सै, क्यों चाले पहर रही जमाई। अरे तो शरीर तो ढक रख्या होगा, तेरे क्यों आग लग रही है, क्यों रंध्या करे है तू? हैं? इन बालकां ने देख के जम्मा ए राजी कोनी। ले। बना ले। मैं न्यू कहूँ, कत्ते ही चालेगा न्यू, काम भी करा और फिर घर के की डांट भी सुणा। फिर के करा, तो एक बात तो ना, जब काम नहीं करांगे तो करा भी के गया पी? जब सारे घर के न्यू कहण लाग रहे, खेती छोड़ दे, छोड़ दे। खेती छोड़ के के करूंगा? तो किते कंपनी में जॉब कर ले। अरे बावली, तू न्यू बताओ, पढ़े रहा और तो क्या ना सुनू था घर क्यां की यार, क्या ना इतना काम में पी लूं था। तो थारे तै या बात किसने कह दी? और कंपनी में पढ़े लिखे लागे सै, और मजदूरी के तौर पे भी जा सको हो। एक बात बता, जब तक बाबू ने काम छोड़ा है ना जी, सारा काम संभाल लिया, एक तो पढ़ा की नौकरी लगा दिया और दूसरा ने पढ़ाण लाग रहा हूँ, कड़ तै आऊंगे खर्चे? फिर या तो अच्छी बात है, एक नौकरी लाग गया, इब घर तो भी थाम सकै। मैं थामने नू थोड़ी कहूँ घर ना बैठ जाओ, नू ए कहूँ काम धंधा देख लो बाहर ने, खेती कत्ती करोगे, उस पर 2 रुपया की आमदनी तो है ही कोनी। एक बता, दूसरा नौकरी करना तो अच्छा, तो अपना खेत में करके कर लेंगे तो वो बढ़िया कोनी? ठीक है, तम के मानो हो, जुकर थामने करना है वो तो करोगे। कहीं जान दे, सारे की नहीं सुना करें, अपना कर्म सै, आप अपना कर्म करा। हाँ। ठीक सै, पी लो पानी, गरम हो जाएगा, ये मुश्किल ही तो बनाया था। चीनी भी नरी गेर लिया इसमें, कम मीठे की कही थी। तो और नमक गेर दो। ये भी नमक और गेर दी इसमें, पहले घणा गेर रखा, मैं तो नमक की तो बताई और मैं तो थोड़ी देर आराम करूँ, खेत में तै आई सूं। बता दियो किमे रोटी पानी चाहिए तो। बावली के बेरा कोन के दिमाग में बड़ रहा है, दूसरा नौकरी कर दे, अच्छा लगांगे इसने, नू कोनी अपना खेत में करके खावा। हाँ। तो ना करया कर तू सही। इसका खातर रोटी कोनी लेके आंदी तू? क्यों, बटेऊ सै यो, रोटी लियाऊं? तो बटेऊ वाली के बात होती है, बटेऊ रोटी पाल रखा है। इन्हें बार खोल अपनी भैंसा की। इन्हें बार न खोल के दबा दे, सारा दिन भोसी जा साड़े। हाँ, तो भोसण खातर ले आए हाँ, कह रहा भैंसा को खोल ले जा, तो रुखाली तो करे है। तू घर ना पड़ी रहे एसी का तला सारी। तेरी भैंसा न तन्ने कोई कोन ले जाए, मैं ओटूंगी। मेरे सास वाली तरह को मेरा, हमने तू ओट रखी है, तू तेरा बाप ने काट दी थी। और मैं तो तन्ने छोड़न भी गया था, फिर भी रोकी मेरे गेल होली दूसरी बार। हाँ, बालक थी मैं तो रो के गेला होली, तेरे ब्याह रखी थी जब गेला लगा दी। हाँ तो कोई दिन थारा घर ना रही क्यों ना? ले हड़ा भाई खसम हो जाए हर। डट जा, और डट जांदी ना तो फोन पे फोन करा और आज मेरा जी को लाग रहा, आज रोटी कोनी खाई, आज पानी कोनी पिया, तेरा यो काम से। हाँ, सारा दिन सही पटकी जा है। मैं तो तू गाम चली जा ना जी, न्याल सा हो जाऊँ। मैं नु कहूँ, मन मर्जी का मालिक हो जाऊँ जी, मैं उड़ जाऊँ जी, मैं उड़ाऊँ। सैना, मैं नु कहूँ तू चुप हो जा, ना तो मैं ठा के झोला ही चली जाऊंगी। ओए रांडे रोट और वाई विधवा दाल, नु करूँ मैं इब्बे जाऊँ। अरे डट, मैं हाथ जोड़ूँ, गलती होगी, मैं तो मजाक करूँ तेरे गेले, तू सच्ची बुरा मान गई। इसे मजाक ना करया कर मेरे गेले, कई बारी बता रखी से। आ तो तू मान ली, दो रोटी ले दिया कर, इस कुतरा नहीं है, भूखा मरी जा बेचारा। तने इस कुत्ता की चिंता से, जणू बटेऊ सै यो, मेरी चिंता कदे ना करे तू। तो तेरी चिंता के करूं, और बता, तेरे खातर जो चीज मांगा, वो डेढ़ दी लेके दे दूं। नु बता, तने मेरे ते पूछी से, रोटी खाई कि ना खाई? इस बटेऊ ते पूछेगा सबसे पहला। हाँ, रहण दे, मने बेरा चटोरी है तू, वही चोर चोर की तू मलाई खाई जा है। फिर मलाई ये खाई से। ना। खुद के मैं लिया का कौन दे, कल तेरे तन्नू को एक बर्गर लिया दिए, वो कल का बर्गर इब्ती नहीं आया है। तू रोटी पे घी टेक की खाया कर, बर्गर में के धरया है? क्यों, मैं तो कोनी खाऊं, बर्गर लिया के दे। तने खुआऊं चाउमीन है, घर ना कौन चला है? मैं फिर चली जाऊंगी घर ने। ये है जब वे अपनी झांकी में ला ले हैं, मैं अपने कमरे खातर ले आई थी। बेरा ना जमा दादा लाई माल समझ रख्या है। क्या हो गया? तन्ने तो खेडा करवा रख्या सारा। मन्ने के करवा दिया? यो कांच का गिलास है, फूटेगा यो। किते कोन्या फुटदा। अरे यो घर फुटन लाग रहा, वो ना दिखता तने? क्या तो फूटे है, हैं? किसा किम्मा भी कोनी, तू जैसा सोच रही है। तेरी मिच रही है आँख, और मैं तने राजी राजी समझाऊं कि मैं नहीं धरया इन बातां में, या तो एक ना एक दिन रांड रांड कुत्ती होनी है। क्या तो होनी है? और नू थोड़ी ना काम चल्या करे, एक माणस तो बैठा बैठा खाए जा और एक कमाए जा। तो देखियो, तो ये करना पड़ेगा। ये भी तन्ने बेरा नुहान तो पढ़या लिखा सै कोनी, नौकरी कर ले। रही बात सोनू की, सोनू भी पढ़ने लाग रहा सै। बस या बात अड़ा दो हो, पढ़या लिखया कोन्या, और भी धंधे बतेरे सै, जे कर तो। तो खेती करण लाग रहा भागवान। खेती में के बचत सै? घर तो और घाल के बैठ जे है, घालेगा अगला, भाई कमानिया दिखे है। देख, न्यू काम चाले कोन्या। मेरी बात सुन ले। किस तरह चलेगा, तू बता दे। बताण लाग रही मैं तो, तू तो कमाए जा रही है, खाए जाएंगे, इन्हें तो स्वाद आ रहा है। के करना चाहिए भाई? ये बंदा कुण सन कहण जोगा भी कोनी मैं तो, और फिर बीच का रह गया, और फिर नौकरी लग रहा। तू कोन्या कहो है कि मैं भी, क्यों? तू तो इन्हें जाम रखा है, कहूंगी मैं, और तू बोल नहीं जागा बीच में। तो इसा के कहोगी? सीधा सीधा मन्ने बता दे पहले तू। बता दिया मैंने, न्यारा चूल्हा धरूंगी अपना। अच्छी बात कोनी है। बहुत दिन हो लिए हैं बर्दाश्त कर दी ने। इब जा रहा है सर पे का पानी। हम तो चीज लेकर घर में धरा और अगला दिन देखा वो चीज पांदी है कोन्या। जब इस घर में चोरे हो गए तो फिर देख मैं तेरे तै न्यारा टल भी किस तरह सकूं हूँ। चोर की बात ना कंदी मैं, ठीक से। मैं तने बस समझाऊं हूँ कि न्यू काम ना चाले कि एक माणस ने तो चाकी में को दल दो और दूसरे बैठे बैठे ऐश करे जाओ। तने ना दिखती या आंख फूट रही है तेरी कती। तने उदन बेरा लागेगा जब ये सारे आंख फेर जाएंगे तेरे तै, फिर तेरे इन लुगाई की बात याद आवेंगी। ठीक से, समझ गया मैं तेरी बात ना। फिर देख, न्यारा होने की बात तन्ने करनी पड़ेगी, मैं नहीं बोलूंगा देख। माफ कर लूंगी, तू बस मेरी हाँ मार रखिए। ठीक से, तेरी हाँ तै न्यारा कड़ चलूंगा मैं। फायदा मर रहा, मेरे गेल चाला का होता है ना, तो ऐसा कर देंगे खाना कुत्ते खीर। लगा देख मैं इसने भीतर बड़ गया, गर्मी में जमा जी लकड़न ना हो रहा मेरा। तेरा रे, तारे तो ठा के ल्याणा था, हाड़ ते ठंडी ठंडी हवा होगी। बीस जगह कटोरे इसमें, चेपी लाण सोगे कोने हुंदे ये। हवा खान का तो सबका जी करे। हाड़ ते ठा ले जाएगा जी, तब लगा लेंगे। सुन ले बाबू, बहुत दिन हो लिए बर्दाश्त करती ने, इब मैं साझा रहूं कोन्या, अर ना मेरी पड़ पार। लाडो, इसा के हो गया? किम बता तो सही। बेरा ना थारी आंख मिच रही, थमने ना दिखता के? दिखण लाग रहा बाबू, एक कमानिया और नौ खानिए, किस तरह पार पड़ेगी? भैया, किस तरह कहन लग रहा है? यो भी तो काम करे है। फिर इसके काम कोनी करदा के? इसके जावे कित से? कदे ले के 2 रुपया हाथ पे धरे हमारे। ये तो खाण ने कितना आवे है, खेत तो यो ही कमावे है। अच्छा, माना हाँ, जमींदार जमींदारा करे है, लेकिन मान्ना हाँ, या भी न्यू है, अक ल्यावै है घर में तो खाया जा सै, फिर न्यू थोड़ी ना है, नूण का, मिर्च का और खर्चा ऊपरला कड़ता हुआ है, मेरी तो तनख्वाह लाग ले सारी। तीसरे दिन तो ये डॉक्टर के खड़े रहो हैं, कितना हुए हुए। बेटा, तेरी तो महीना आले दिन दिख जाए तनख्वाह, अर इस आला 6 महीना में दिखे है, ठीक है, फिर 12 महीना का रास्ता तो यो ही बंद करे है। तो ठीक सै बाबू, इन आली 6 महीना ने देख लियो थम, हम तो साथ रहां कोन्या। माँ, तू और बता दे। भाई, मैं तो थारे में रहूंगी, मेरी तो इनमें पैर जमा ए कोनी पड़े। देवर, किसी बात करण लाग रहे हो? भाभी। न्यारा रह के के पाड़ोगे? अच्छा, हम चाहे ना गुआर पाड़ां, या कोई बात सै के? अरे दो भाई होंगे ना, वे न्यारे भी होवेंगे। हाँ, सही। देश बस रहा न्यारे हो कन्ने, कोन्या पड़ती म्हारी पार। नू कहा करें, इकट्ठी बुहारी बहुत अच्छी हो है। ये ना कहावत है, बोले बंधी बुहारी खाक की वा राख की, हमने कोनी आ रही इस बात, हमने न्यारा होना तो भाई होना है। बेटा, इब इनके बावल बैठ रही है, किम्मी समझ में कोनी आवे और किम्मी कोनी दिखदा इनने। बावल ना बैठ रही बाबू, बावले तो थे, इब सियाणे हो गए। बोले माँ। के बोलूं? मैं तो बता दी, अशोक में रहूंगी। तैं तो रहगी यार, मैं किसके जाऊं? भाई, जड़ै तू पड़ेगा उड़ै रह ली तेरा, मन्ने के बेरा किधर होगा तू। आए माँ। तो मैं ब्याह रख्या ना, को बात ना, हाँ, मैं किसके रोटी खाऊं? तो फिर तेरा ब्याह हुआ नहीं कदे भी, इसका मतलब तू म्हारे छाती पे दाल दलेगा। किसी बात करण लाग रही है, ब्याह क्यों कोनी होगा? पढ़न लिखन लाग रहा, नौकरी लाग जाएगा। ल्या दे भाभी, फिर तेरी को भाण भूण होगी, ल्या दे, हमने क्या मतलब है? ठीक सै माँ, फिर एक काम कर, खेत के घर के तीन हिस्से कर दे, मैं किते रहूं चाहिए। मैं कौन सूं भाई हिस्से करण आली? तेरा बाप बैठा सै, करवा लियो हिस्से, रह लियो। बोलो हेडमास्टर जी, कुकर करोगे? सोनू, थोड़ा तमीज ते बोल ले, तन्ने नू बेरा तेरा के लाग गयो? इब इस घर में तमीज रही है कोनी, इन्ने तै न्यारा हो है, इन्ने यो न्यारा हो सै, माँ इसके सिर में रहेगी, बाबू देखो कित जागा। भाई, हमें तो कही को न्यारा होण की, इनका लाग रही है न्यारे न्यारे। थम क्या ना कहोगे, थमने तो करया करया था वह है। और के भाई, हम के किम काम करां, हम तो ठाली बैठ के खावां हाँ। कोई बात कोनी हनुमान, क्यों ज्यादा वो करण लग रहा है? बात ने ज्यादा गिदड़ाया कोनी करया करो। ठीक सै, इनका न्यू समझ में है ना, न्यारा होना है तो कर दे न्यारा। तो बांट दे, कर देगा कौन है? ऐसे कर दूंगा, क्यों कूदन लाग रही है फिर तू? फालतू बोलण की जरूरत ना सै। और तेरी बता दे, टूक कित खाणे सै तने? कदे ना आ जाए तड़के डोका खुड़का के ना दे दो रोटी। कोई बात ना माँ, तू चिंता ना करे, तू मेरे गेल्या रहिए। ये मैं तो तेरे गेल्या ही छोड़ दे के, मैं तो तेरे साथ ही रहूंगा, और कित जाऊं? बावली बात ना करे। जय राम जी की। ठीक सै। गलती हो तो माफ करियो। और ठीक सै, गलती नहीं। तेरे गई इनमें, यो जोड़ा बाट देखा तेरी तो। ठीक सै। कोई बात ना। रह लियो उरे। जरा ठीक सै। ठीक सै ले, मैं तो इनका नहीं रह जाऊंगा। नहीं रह जाएगा माँ, इसी के बात सै। अच्छी बात तो सै कोनी। बाबू, तेरी छूट सै। जो तेरा जी करे ना, नीनन टूक खा। अरे न्यारे तो हो जाओ, लेकिन हमने क्यों पाड़न लाग रहे हो? हमने तो इकट्ठा रहने दो। हाँ, हम ना कंदे बाबू न्यारे होण की। अरे चल ना, किसका गेला माथा मारन लाग रही सै? आजा बेटी। सुन, वो चल, वो सामान से। और सुन, पांच कासण तो सै मेरे कांसी के और पीतल के, सारे ले लिए बेटी। कोई दिक्कत ना माँ, बतेरा दहेज दे रख्या मेरे बाप ने। आ जाओ तो। बेटा, ये किम लेना, वो ही ना ले लेण दे। बाबू, मैं तो किम बोल्या कोनी, लड़ाई कड़त करूँ था मैं। ठीक सै भाई, अपना कर लो और करा लो। देख लिया बाबू। देख लिया भाई, एक बात मेरी और सुन। के बाबू? देख हनुमान, ये मन्ने तो तेरी माँ के साथ रहना पड़ेगा। नहीं, मैं उरा रहूँगा, तेरी माँ अशोक कानी रहेगी, तो यो गाम के कहेगा मन्ने, हैं? ठीक है मेरा बेटा, मजबूरी है, और मेरा कोई गिला शिकवा कोनी है। मन्ने तो इसा ए तू, इसा ए अशोक। बाबू, जे थारी पार पड़दी हो ना, थम उड़े रह लो, हम किम्मे कोन कहंदे। मैं न्यारे भी पाट गए होंगे। कोई बात कोनी बेटा, मैं थारे दूर कोनी, ठीक है। जिस टाइम भी जरूरत पड़े ना, मैं थारे कानी भी हूँ, उन कानी भी हूँ। ठीक सै तो, हैं? कर लो काम। चल सैन, जा चाले अपने भी क्यों। क्या माँ, होई ना शांति सी घर में, जमा उधमस माटी ठा राखी थी। तड़के उठदे एक ढोबरे बाजण लागण थी कती। ठीक कहे बेटी, या बात तो। अरे इब कीड़ी ती का ए खुड़का कोनी। माँ, खुड़का क्यों होगा? इब ना तू आराम तै बेड पे रह, ठीक सै, तने कोई काम नहीं करना। और अपना पंखा चलाया, ठीक, और एसी और लिया दूंगा दो चार दिन में तने। ना रे भाई, मेरे तो पैर भड़के एसी आसी में। पंखा ठीक सै रे, लियाओ ना तो कूलर ले दिए। के बात होगी माँ, मैं दाब दिया करूंगी तेरे पायां ने। नहीं। और? वाए बात सै, हारी बीमारी किते जाना पड़ जाए, फिर भड़कण लाग जाएंगे, फिर आदत बन जाएगी। और माँ, एक बात बता तू, वह तेरा पीसे धरे थे तने संदूक में, वह रे, और वह टूम में। हाँ। संभाल ले माँ उनने, कदे काबू कर जा। ना, ना, ताली तो मेरा धोरै सै। ए माँ, ताली तो तेरे धोरै, ताला टूट जाने बार नहीं होया करै है। और फिर देख, तन्नै रहना है, देख म्हारे कानी, अक गलत सै? हाँ, सही बात है। इब तो देखो, पीसे भी म्हारे, रोटी टूम भी भाई म्हारी है। और के, अरे आजकल तो माँ सौ सिस्टम चाल रहे हैं, घर में तो चोर बड़ जा, और असल में चोरां की क्या जरूरत है जब हिस्से घर के रहे अपने धोरै। और सुन मेरी बात, इस तरह का काम तो चोर भी नहीं बाजैगा, क्यों सोने की दिया होगा, पीतल की टूम लिया होगा। और के, नकली बदली जाए। फिर इसा काम मैं होणे कोन दूं ना, ले आऊंगी अपनी, काढ के नै ओड़ तै। हाँ। ओड़ तै काढ ल्या माँ, अर तेरे बेटे नै दे दे, बैंक में जमा करवा आवैगा। हाँ। बेटे, चाहे बैंक में जमा करवाओ और चाहे घर नै राखो, मन्नै तो ल्याके देणी सै। मैं के छाती पे धर के थोड़ी लेके जाऊंगी। देख, माड़ा भी पेट पाप कोन्या माँ का। अच्छा, माँ तो माँ है। माँ ती भी भूंडी आच्छी बोल्या करती वा। और? बेटे, मन्नै के चाहिए सै? दो रोटी चाहिए सै, दो रोटी टाइम पे मिल जाओ, बता। माँ, रोटी और एक सूखा टुकड़ा मिल जाओ। सुणे, वो के कहा, बर्गर। हाँ, अरे भाई, पिज्जा, ये तो खा माँ तू। ये न्यू कहा करै, बड्डी स्याणी बैठी हो जिद गाल में, अक ये सौदे खा ले तो अड़ंगा पेट में हो जा सै। कोई बात ना माँ, 5 किलो घी ले आवांगे तेरे खातर। हाँ यार, रोज चूरमा कर कर खाया करेंगे। हाँ, मैं चूरमा की अर मीठे की तो ल्याड़ी सूं सर होता ही। माँ, या एक बात कहती। के? आज हम बाहर जा आवां, फिल्म फिल्म देख आवां, और वो के नाम लिया करै, या भी न्यू बोली, मैं किमे बाहर का खाणा खाऊंगी। तो बेटी फिर रोटी सेक जी मेरी तो दो, मैं तो रोटी खा लूंगी। क्यों, बाहर का तो मेरा खटा कोनी हो बेबे। तन्नै बेरा, मैं तो इब नहा के लिकड़ी थी, लिकड़ी तो फिर ये सारे इकट्ठे होए पागे माले, हो तो रहे हैं, करणा तो है एक ना एक दिन काम, इब्बे जिकरा कर लिया। अर माँ, मैं तो न्यू कहूं थी, रोटी नै गैस तो धरी ए सै, दो रोटी सेक के खा लिए तू, हम जा आवां, 10 बजे ही लागेगी ना जी वा फिल्म। हाँ, हाँ, हाँ। ठीक सै। रात में 12, 12:30, 1 बज जाएगा ना? हाँ माँ, वार भी हो जा। और तू सो जी आराम तै, कोई दिक्कत ना है, कूलर ला लिए, अपने कहना कूलर तै। ठीक। और एक बात का ध्यान रखिए माँ, चूल्हे में आग मत बाळ दी बस। ना, कोई ना। और खामखाई गर्मी हो जाएगी, बीमार हो जाएगी माँ, अपना ध्यान रखिए। ना, ना, क्यां नै आग बाळूं थी बेटी। हाँ। अर मैं तो पूरा ध्यान रखूं बेटी, बीमार होगी फिर तो हमने दिहाड़े हो जाएंगे। और असल में माँ, सांझ की न्यारी रोटी बच रही है, वही सेक के खा लिए तू। क्यों दुखी हो? चून भेवेगी, पोवेगी पलोथणे खामखा नै, हाँ। इसी ए तू खावेगी। और सही सै बेटी, ये बात भी सही बताई। आंदे आण तेरे खातर किमे खाण का और ल्या दूंगी मीठा। लकड़ी भी खत्म ही होगी और गरवाणी पड़ेंगी। आऊंगी, खेत में पड़ी ना, वो ले आऊंगा गेर के ना ट्राली में। इन तक के काम चल रहा है। उषा, रीमा। तोड़ ली के लाकड़ी? के तोड़ ली बेबे, खत्म होगी लाकड़ी तो, और ले आवांगे। ए, खत्म होगी तो और थोड़ी लाग रही है, काट ल्याइए अब। सुणा, ठीक सै के तू? ठीक सूं मैं तो, तेरी सुणा। ठीक सूं मैं भी, मेरा क्या होता। भाई, ये दिनां में देखी बाड़ा मैं, तेरी सासू आया करदी। ए, मेरी सासू नै किमे काम हो गया था घर नै, तो मैं आ गई फिर। आए बेबे, दाऊ ए बता दे नै कि मैं न्यारी होगी। आए, इसमें दाऊ बताण आली कौन सी बात है बेबे? इब घर में दो भाई सैं, वो न्यारे भी होंगे, इसमें कौन सा घणी बड़ी बात सै? बड्डी बात तो सै घर की, सीर में रहा करदे दाऊ सासू, एकदम तै घर पाट गे थारे, अलग अलग हो गए तामी। कोई ना, माड़े दिन आ रहे हैं, कदे सोले दिन भी आवैंगे, आ जाएगी समझ में। केरा किसकी बहकाई में आके तो केरा के घर पाटदे दिख्या करैं। किसकी बातां में आ गई, नू तो बता दे, तेरी सासू तो नू भी चिंडाल सै, वा के सुणे सै किसे की। कोई ना, छोड़, घर में तो नुए चलता रहा करै। तू बता। ए, मैं तो सीर में हाँ, मामी कोनी होवा नू। इब नू बता, नू के काम चल रहा है, सासू ससुरा तो अलग हो गए, काल नै के कौन चाहिए घर की? अगर सासू ससुरा के रवांगे ना मिलके, तो घर में 100 चीज मंगवावांगे तो वा आवेगी। ए बेबे, सासू ससुरे तो दो हैं कोनी, वो एक के सैं, वो बिचले में चले गए, कोई बात कोनी। सैं तो म्हारे, उन में रहो, म्हारे में रहो, बात तो एक के सै। ए, ठीक सै बेबे, कोई चीज की जरूरत पड़े ना, कुआ चीनी खत्म हो जाए या साग सब्जी, तो बेशक आ जाइए, तेरे खातर दरवाजा खुला पड़ा सै, आओगी ओड़ाणी ये चीज देऊंगी तन्नै। और बता। ठीक सै बेबे, तन्नै कह दी ना, उसमें सब किमे आया हो गया। ए बेबे, एक पड़ोसी के पड़ोसी ए काम आया करै। अर तन्नै बेरा हमारा भैंस बिकै सै, अर दूध लासी, कोडाणी आ जे, ठीक सै, लासी तो लिया कर, तू आंदी ए कोनी बे, तेरी सासू तो आ जाया करदी। बेबे, घर का काम भी हो जाए, फिर खेत में भी जाणा, इब खेत में ना जाऊं, फिर तेरा जेठ एकला लागे रहे। ए थोड़ी बखत आ जाया कर, इब गर्मी इतनी पड़े सै, दो घूंट लासी लियावै, राबड़ी रुबड़ी घोल ले, गर्मी में पी ले। ज्यादा कहूँ, ये मोल की थैली ल्यावां इनमें, या के लासी होवै सै, अड़ंगा होवै सै घर की। या बात तो ठीक है, कोई ना, फिर कल नै आ जाऊंगी मैं। ठीक सै, आ जाइए अर चिंता ना करिए, ठीक सै, कोई बात ना बेबे, आजकल सासू ससुरे इसे होवै, किसकी मानना है, हैं? अरे आजा, किस तरह कोला झांक दिया अंडा है? मैं कोले क्यों झांकूंगी? और के बात है? तू हांडे है। मैं क्या? अच्छा, टिक्कड़ दिखा के आया अशोक धोरे, और रुखाली करे इस घर की। अरे इस घर की के रुखाली होती, मैं तो उड़े भी रहूं हूँ, आड़े के न्यारा रहूं हूँ। तैं उड़े रोटी पाड़न ते ही रहवै सै, तू 2 मिनट भी ना रुकै, पेट भरती है तो बग ले सै उड़े तै। एक बात बताऊं, तेरी ये है ना बक बक बंद कोनी हो, हैं? मेरी तो न्यूए बाजी जा है। अच्छा, न्यू बता, उस कोठड़ी की चाबी कित सै? तन्ने के काम है ताली तै? उड़े के कुत्ता ब्या रह तेरा, हैं? कोठड़ी की ताली दे। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, जितना कह्या ना उतना ही कर। तन्ने न्यू भी बेरा होगा, अक नौकरी आले के धोरे रहवै सै, तेरा क्या हाल होगा फिर? हाल तो तेरा देखिए यार, वो नौकरी आला म्हारे जाम रहा होगा नौकरी आला। ज्ञान बांटण की जरूरत कोनी सै, जितना कह्या जा ना उतना करया कर, फालतू ना बोल्या कर मेरे तै। उतना ही करण लाग रहा हूँ मैं, फालतू तो तू बोलण लाग रही है, खामखा सिर पर चढ़ दिया होण लाग रही। सिर पर? अच्छा, सिर ले रहा है 24 आला चौतरा। सिर पर चढ़े है, 24 का चौतरा कोनी कही मन्ने। ठीक है। इस इलेक्शन में तो माड़ा हो रहा सै। बता, बता, कौन सा करना है? अरे तो लेना के है, क्या खातर बताऊं मैं? सौ काम मेरे, तन्ने बता के जाऊंगी मैं, अक यो लेण आई हूँ। उसमें 100 चीज धरी हैं। तो वो मेरी धरी है। चाबी कोनी दई जा। वो मेरी धरी सै, 100 चीज भी। कोनी दूं तो मैं चाबी तन्ने। ठीक है। तेरी के औकात सै? मेरी गोज में है, ले ले न चाबी। उड़ै ना बड़ जाइए। के पड़ गया? अंजू, ले बेटी, सारे ले आई सूं। एक बात और है, भीतर बड़न लागी ना, वो डैण तै राही का मैं मिल गया। फिर? फिर के, गेल गेल बड़ गया कोठड़ी में, मन्ने के था, दे दिया कोड़ियां तले। सही करया माँ तन्ने, न्यू बता भूल तो नहीं आई है, सारी ले आई होगी ना? बेबे, मैं नहीं भूल के आई कुछ भी। ठीक सै। सारे खिंडा राखे हैं, मेरी जान में हाथापाई हुई है। ए बेटी, हाथापाई की, उसकी गोज में तै चाबी काढ़ी सै, जिद काबू में आए सैं रुपये, नहीं रुपये तो जमा हाथ तले तो चले गए थे। ना माँ, न्यू कुकर चले जाते हाथ तै रुपये, म्हारे के हाथ कट रहे हैं, देख लेते उनने फिर। ना फिर या बात तो मन्ने धमकी दे दी थी, मैं रहूं किसके धोरै, तन्ने बेरा होगा, छोरा नौकरी आला के धोरै। मैं हूँ के करे सै, तेरी बुआ लागूं मखा। चिंता ना मानै माँ, इब देखिए सासू बहू क्यूकरे भी काबू में ना आवां आपां। हाँ तो फिर काबू में तो अभी न्यू भी कोनी आई और ना ही भागां। बढ़िया बढ़िया सूट पहरया कर माँ, जले जाएंगे न्यू ही। ठीक। ए, मैं गर्मी सै, गर्मी में है ना, नई नई तो घणी सी मार रखी, फिर गर्मी में गच्चे पिट्टे काम आवे सै, के करूँ? मैं तो न्यू ए कहूँ माँ, सुथरा तो खावे, सुथरा ओढ़े पहरे। ठीक सै, इन्ने धर दे ही। हाँ। ठीक, नजर ना लाग जाए किसी की। न्यू कुकर नजर लाग जाएगी? ठीक सै। ये लकोए। मैं है ना, छन्नो के जाके आऊँ, सवामणी लगा रखी है अर सत्संग करा रखा है, दो घड़ी में तो राम के नाम लेके आऊँ। कोई बात ना माँ, तू जी से ले। बाबू, क्या हो गया? उल्टी लागी भाई। उल्टी लागी? तो बाबू, तन्ने कहा ना करूँ घाम में ना घूम्या करे। कितनी गर्मी पड़े है। अरे भाई, मन्ने लागे के तो गर्मी मार गई है। के? हाँ, गर्मी मार गई दिख। हाँ, तो गर्मी तो मैं कहने ला रहा हूँ बाबू। कि मैं, वो तेरी माँ है ना। के कर दिया मेरी माँ ने? वो रपिये काढ़ लेगी। अरे बाबू, आग लागण दे रपियां के, तू ना टेंशन लिया कर इतनी। आग किस तरह लगण दे? अरे मन्ने के उसके साथ काम कोनी करया, दोनों ने तो कट्ठे करे थे वो, उसका के हिसाब था, सारे रुपये काढ़ ले। कोई बात कोनी बाबू, तू टेंशन ना लिया कर, रपिये कोई बात कोनी, हमने कोई जरूरत कोनी उसकी रपियां की। अरे किस माटी का बन रहा है तू, हैं? अरे उसका तो बढ़िया काम चल रहा है, तेरे सहारा लगाना चाहिए, और तेरे तो वो न्यारा पाट गया, हैं? और फिर भी तू न्यू कह, काढ़ लेगी, काढ़ ले जाण दे। ठीक सै बाबू, तू चल, तन्ने दवाई दुवा की ल्याऊंगा मैं। ना भाई, मैं तेरे साथ कोनी जा दवाई दिवाण। क्यों बाबू? साथ जा तो मैं उसके, फिर? और दवाई के रुपये मैं तेरे लगाऊं। एक बात बता बाबू, मैं तन्ने जाम कोनी रख्या के? तेरा बड्डा बेटा सूं। जाम रख्या है, लेकिन मन्ने बाप वाला कौन सा फर्ज निभाया है? कोई बात कोनी। छोटा सा लग गया था तू। बाबू, उन बातां ने छोड़ दे और तू चल, दवाई दुवा की ले आऊंगा। किस तरह छोड़ दूं? ना बाबू, देख। तू गलत ना करे। मैं तेरा बेटा कोनी के? बेटा तो है। फिर मेरी बात मान ले। वो आप ठा के ले जाएगा, तू क्या खातिर ना ले जाण दे बाबू, तू चाल ही। मन्ने इतनी बार कोनी और गर्मी सेज जाएगी। ठीक सै, ना मानना तो चल। क्या का लाग रही है? यो कबाड़ा काढ़्या है, मखा कोई कबाड़ी आ जाएगा ना, दे दूंगी इसने, यो खामखा ही आड़ा तो पड़ा। दे दिए, क्यों बिना काम ने इसमें मारा हाथ को कंडा चल जाएगा। हम इतनी वार कित लगाया, कित जा रहे थे? अरे वार की करया, तन्ने बेरा, खेत में था और बाबू ने रास्ते में बैठा था, उल्टी लाग रही थी, उन्नै दवाई दुवा के ल्याया हूँ। के हो गया बाबू कै? गर्मी सेधगी होगी। गर्मी सेधगी? हाँ। फिर इब ठीक सै बाबू? ठीक सै, दवाई दुवा ल्याया। फिर इब की छोड़े, घर नै ना ले आंदे। तू बावली सै, अपणा पंखा नै, अपणा कूलर नै, वो अशोका नै छोड़्या, उसकै एसी भी है, पंखे भी हैं, उठै आराम कर लेगा। या बात तो थम ठीक कहो, उड़ै दाऊ आराम कर लेंगे। फिर एक बात बताओ, थम बाबू नै भीतर छोड़ के आए थे के? ना स्याणी, मैं तो बाबू नै ना देहळियां ताईं छोड़ के आया। या बात तो थमनै ठीक करी, जब भीतर तै जाओ ना, तो उसका ऐसा ही स्वभाव है, सौ सुणावै वा थमनै भी। नू ना बेरा था के करण आया है, क्यूकर आया है। ठीक सै स्याणी, उसकी सोच उसकै धोरै रहेगी, अपणी सोच अपणे धोरै रहेगी। अच्छा, मैं नू कहूँ थी, रसोई का सामान खत्म हो रहा है, ले आंदे। तो ले आवां स्याणी, पीस्यां की कह राखी एक जणा नै, तन्नै बेरा अपणा तो फसल के ऊपर आवैंगे पीसे। फिर इतना जरूरी थोड़ी ल्याणा है, मैं थोड़ी बाजार में तै थोड़ी कहूँ, दुकान पर तै ले आंदे, वा 10-10 वाले पैकेट ठा ल्या। तो ले आऊंगा, शाम नै ल्याके दे दूंगा मैं। एक बात कहूँ के थमनै, जिस तै थमनै रुपया की कह राखी है, अगर वो ना देंदे तो मैं मेरे भाई नै कह दूँ 5000 रुपया की, इतनै घर खर्च चल जावैगा, फिर उनके जब अपणै धोरै आवैंगे, उल्टे कर देवांगे। देख स्याणी, स्याणे आदमी कहा करैं, देख पहले तो भाईचारा, फिर हो गाम राम, अर ये दोनों नाट जाएंगे तो पाछै कह देंगे, वो के अपणे तै दूर सैं। स्याणा, एक बात तो कहणी पड़ेगी। के बात? इंसान तो देखें, फिर थारे तो तले तले थारी देखो कितनी अच्छी सोच सै। फिर के बात हो गई स्याणी? कोई बात कोनी, अपणा कर्म सै, आपां करां हां। अर मैं नू कहूँ, तू दोपहर में हांड्या ना करे ना, गर्मी तन्नै भी सेध जाएगी। किमे ना हुंदा, छां है आड़ै, मैं छां छां में करी जाऊंगी, काम भी खत्म हो जाएगा। अर एकली बैठी थी जी, कोन लाग रहा था मेरा तो। कोई बात कोनी। अर मैं कह के आया हूँ दुकान आले नै, बिजली आले नै, कूलर की, उननै दो एक दिन में मंगवा दूंगा, फिर दे देंगे फसल के ऊपर पीसे उसके। कूलर तो स्याणा महंगा होगा, पंखा क्यों ना लगवा दो? 1000 पंखा गरम गरम हवा दे है, फिर वो बात रह जाएगी। दे देंगे उसके पीसे फसल काट की, आपां के किते उसके राखां हां। या बात तो तुम ठीक कहो हो। फिर फसल का के भरोसा हुआ है, के बेरा ऐन टाइम पर धोखा दे जावे और फिर वो घर नै चक्कर काटेंगे। ना स्याणी, भगवान नै इतना भी अपणे तै नाराज कोनी, अक फसल नहीं होगी। अर तू छोड़ इन बातां नै, चाल अपणे भीतर नै आ जा। हाथ मुंह धो ल्यो, ले मैं रोटी घाल दूं। आ जा। चलो। के बात सै बेबे, मेरा क्यों हाथ पकड़ रख्या तन्नै? सही पकड़ रख्या, मेरी बात सुण वर्मा। तो तेरी सुणदी आई बेबे, कै दिन हो गए, कहंदा कोनी रही इसनै। सुण ले माँ, सुण ले, जो कहे ना वो ठीक कही है। पहले मेरे कन ध्यान ला ले अर कान भी। जितने तन्नै पैसे दिए थे ना, वे लिए सब पड़। अर इब साफ सीधी बात सै, इब अपणा राह घाट देख ले अड़ै तै। सापड़ लिए राह घाट, मैं कित जाऊं बेबे? कित्ते जा? टूम थे, पैसे थे, मैं थारे ते दिए, ये मन्नै कौन बड़न देगा भाई? पर म्हारे ते दिए थे, कौन सा मन्नै संदूक में धर लिए? अक ले संदूक में धर ले संभाल के ना उननै। कदे तेरे सर में दर्द, कदे तेरे पेट में दर्द, कदे तेरे गोड्यां में दर्द, कदे तेरे गमीणे, कितना है रुपये, मैं सारे तेरे पता लाग रहे होंगे। मेरे तो कदे भी गोडे हाथ पैर कोन दुखे बेबे, के कहण लाग रही तू? डट जा, डट जा, तू जा मंडी में जाया करदी ना, मैं तो अपणा एक सूट लिया करदी, तेरे तीन आया करदे। संगर तो तू मेरे बराबर की। भाई अशोक, बोलता क्यां तै कोन, क्यां तै खाज खो रहा भाई? खाण नै इसनै चूरमा चाहिए, कदे हलवा चाहिए, कदे 10 किलो की, 10 दिन भी कोन चलाए ना 10 किलो की। बोले, ये माँ एक बात बता, देख मन्नै तो देख इसके साथ रहना पड़ेगा, के मेरा ब्याह राखी है। इब न्यू कर वर्मा, देख म्हारा तो जितने दिन बण्या हमने कर दिया, इब अपणा चलदी हो ले अड़ै तै। इब दो और भी तो सै माँ, उनका नहीं देख ले, बस बात बन जाए, कोई बात कोनी है। अरे मैं देख, तन्नै एक बात और बताऊं माँ। कित्ते ना जाऊं? हाँ। हैं? इब ताई तो कहूँ प्यार तै, मन्नै मजबूर ना करे कि मन्नै हटाना पड़ जा। ठीक सै, चल अड़ै तै। नू किस तरह जाऊंगी? नू धक्के क्यां तै मारै तू? माँ, पाई पाई चल जा, ठीक रहेगी ना, धक्के मार के काढे। फालतू बोलण की जरूरत कोनी भाई। क्या था? ठीक सै, रुपये दूं थी, जिब तो या माँ अच्छी लागी। हाँ। आज माँ के रुपये खत्म हो गए, तो माँ थमनै इसी दुश्मन दिखण लागी। तो दिखै है दुश्मन है, के ना आंदा, सब किमे मोल का होवै है। बेरा पाट गया तन्नै, उस दिन तो इतनी बड़ी बड़ी बात फेंकै थी, हैं? फेंकूं थी ना, बस इब ज्ञान देण की जरूरत नहीं है। मन्नै कह दी जो कह दी, चली जा अड़ै तै। मैं तो ना जाऊँ ये घर छोड़ के। मैं न्यू कहूँ, अच्छी समझ जाएगी तू, मत मजबूर करा ना, तेरी घेटी नै दाब दूंगी अड़ै। ना, ना, क्यों केस लगवा माँ? देख, तेरा छोरा, तेरी बहू जेल में जाता नहीं, ये अच्छी बात थोड़ी है। जा माँ, जा, देख, दही भर का रास्ता पड़। चल, खड़ी, चल, चल दे अड़ै तै। ओ, न्यू सोच ले, बोझ सा उतरया, जमा तने तो घास की रोटी तैर दी भाई सर पर तै। तू टेंशन ना मान्या कर, मेरे गेल रहोगा नी तो सदा नू एक अच्छे काटेगा। बस तो, मैं तो तेरे साथ रहना है। थोड़ा रगड़ रगड़ के नहा लिया कर सुथरी ढाला। के बात है? चल, आजा। कुछ नहीं ना, माँ गई है भीतर ना, बावली हो री, बात बतला मैं कोई। बात बतला राखी है मन्ने, वो कि मैं दिखा के ल्याऊंगी। कौन सा, अपड़न दोगे कोनी? सोनू, बेटा, मैं घर तै काढ दी उसने, अशोक ने। तो मैं के करूं फिर, के करण आई उरे? अरे, मैं तेरी माँ सूं भाई, माँ बेटा धोरे नहीं आओगी तो और कित जाओगी? अरे, उस दिन मैं घर तै काढ्या था, जिद मैं तेरा बेटा कोन था। जा अशोक धोरे। तू तो पढ़ाई करे था बेटा, कोई बात कोनी, माँ बेटा रहा करांगे और मेरे बेटे ने ब्याहूंगी, ठहूंगी। माँ, मन्ने ना ब्याह की जरूरत, ना नौकरी की जरूरत। मन्ने मेरा हक मिल रहा है और मन्ने ढंग तै जीण दो। तो अपनी माँ की भी जरूरत ना तने? ना, मन्ने किसे की जरूरत कोनी। तो अशोक, न्यू किस तरह बोल सके है बेटा? क्यों? मैं तेरी माँ तो सै तू, फिर मेरे पे के सारा देखे सै? मैं खुद आधी हाण भूखा रहूं। बेटा, भूखा क्यों रहे है? रोटी मैं पोऊंगी और मन्ने रहण ने ठिकाणा मिल जाएगा और मन्ने किमे ना चाहिए। तन्ने ठिकाणा कोनी, दो दो बेटे, दो दो बहू, और मेरा के है? मैं तो आज उरे किराए पे ले रहा हूँ, तड़का और किते। ना बेटा, किराए पे क्यूकर सै? भीतर ना आवे, उरे कोनी। यो वृद्धाश्रम कोन खोल राख्या मन्ने, चल। सोनू, बेटा, घर खोल दे। कट्टा ले चला, खाद छिड़क देंगे इस दीवार में। रेत का भी भरया सारा, झड़का ले थोड़ा इन्हें। एक बार देखिए कौन है। माँ, के बात है? रो क्यों तू? भीतर ना। पहले भीतर ना। ना बेटा। आजा। तू आ जा ना माँ। मैं भीतर आण जोगी कोनी। माँ। के हो गया माँ, किमे बताओ भी की? पहले तो एक बार चुप हो। नू बता, रोवे क्यां तै, के बात होगी? अशोक की बहू ने, अरे अशोक ने घर तै काढ दी मैं। घर तै काढ दी? बढ़िया करया, घर तै काढ दी। खड़ी नाच्या करती थी तो सर पर धर रख्या था, मेरा अशोक, मेरा अशोक। फिर मैं के न्यू कहूँ अक मेरा अशोक कोनी? ये भी कहूँ, बेटे तो मेरे कुहावेंगे। ये बेटे मानने थे, हैं? बाबू। ना यो बेटा मान्या, ना वो छोटणिया बेटा मान्या। बाबू। तन्ने तो वो ही बेटा मान्या। बाबू, रुक जा इबे। के रुक जा? कोई बात कोनी बाबू। अरे मैं ठीक करण लाग रहा हूँ, इब भी इसने भीतर ना बाड़े। बाबू, किसी बात करण लाग रहा है, माँ है हमारी। बेटा, करणी का दंड मिल रहा है इसने, और न्यू ही दुखी होण की है, होण दो दुखी। दुखी क्यों होना बाबू, वो भी इसका बेटा था, ओड़े रहा करती तो क्यों बेटा, एक बात और है, मेरे धोरे ना तो पैसे और ना बेटी मेरे धोरे टूम। माँ। फिर के बात होगी माँ? माँ, ना तो मन्ने तेरे रपिये चाहिए, ना तेरी टूम चाहिए, मन्ने चाहिए माँ बाबू, और मन्ने माँ बाबू तै प्यार सै। अरे के जाणे या बेटे के प्यार ने, आंधा क्यों हो रहा है तू? ठीक, इसने न्यू ही रहण दे। मैं तन्ने ठीक कहण लाग रहा हूँ। एक बात बता माँ, मन्ने कौन सी कसर छोड़ी थी? कितनी मेहनत करी। देख, मेहनत कर करके अशोक पढ़ाया, नौकरी लाग गया, और कितना खर्चा सोनू पर लगाया। किसी बात करण लाग रहे हो? इन बातां का टाइम थोड़ी है। माँ पहला ही दुखी है, और दुखी क्यों करण लाग रहे हो ना? ना, ठीक है, एक काम कर, तू माँ ने भीतर ले जा, जा, और रोटी पो के खुआ, और मैं जाऊंगा खेत में, तो कोई बात कोनी। ना, ना, मैं एक बार रोटी खुआ दूं और नुहा दूं माँ ने, फिर दोनों चालांगे, काम भी तावला हो जाएगा। चल, ठीक है। आगी के समझ में तेरे? हाँ, हैं? अरे, ईब तो बात नहीं करेगी, बता दिए ईब भी। बाबू। और ना समझ में आई हो तो देख ले। बाबू। यो डोगा है इबका, घणी तीन पांच करी तो। आजा बाबू, बैठ जा। तन्ने करया यो घर बर्बाद।